नमस्कार प्यारे भक्तों, आपने कभी सोचा है कि इंसान की किस्मत सिर्फ कुछ सेकंड में बदल सकती है। आज मैं आपको एक ऐसा रहस्य बताने वाला हूँ जो सदियों से छुपा हुआ था। कहा जाता है जो भी इस गुप्त मंत्र को पूरी श्रद्धा से सुन लेता है उसकी किस्मत में अचानक ऐसा बदलाव आता है कि उसके पास 777 करोड़ तक का धन आ जाता है। लेकिन ध्यान रखिए, ये कोई साधारण ध्वनि नहीं है, ये एक ऐसी शक्ति है जो अगर अधूरी छोड़ दी जाए तो असर नहीं दिखाती। इसलिए अगर आपने इसे आधे में रोक दिया तो शायद आपके हाथ से जीवन का सबसे बड़ा अवसर निकल जाए। दोस्तों, अगर 30 सेकंड तक आपके जीवन के सबसे कीमती सेकंड साबित हो सकते हैं, क्योंकि यह मंत्र सिर्फ धन ही नहीं बल्कि आपके घर परिवार में सुख, समृद्धि, शांति और उन्नति की ऐसी बरसात करता है जिसकी आप कल्पना भी नहीं कर सकते। तो हो जाए तैयार, अपनी सांसों को शांत कीजिए और अपने मन को स्थिर कीजिए, क्योंकि जो आप भी सुनने वाले हैं वह आपकी पूरी ज़िंदगी को बदलने की ताकत रखता है। तो बिना देर किए हुए चलो सुनते हैं उस दिव्य चमत्कारिक मंत्र को। मंत्र इस प्रकार है। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। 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 ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै